अबे हो गे ना बे मुतरा, बाढ़ आ जाही साले पूरा। रुक ना बे, आन दे। अबे, का लड़की जात हे, दू झन हरियाली हे बे। ले ना बे मुतरा, जल्दी कर ना, ओती मड़ई जाना हे। आत हों ना बे, एकदम चिल्लात हे, जानो मानो भगे जाही तइसे। जाना हे, लेट होथे त समझत नहीं हस बात। अबे मेला जाना हे, ठीक हे, त पेशाब पानी करन देबे त भइगे नहीं आदमी ल बे। ले ठीक हे ना बे, अउ चिल्लात हस मोर ऊपर। चिल्लाहूं नहीं त कइसे, सुन ना, ओ टुरी मन गिस ते मन का करत हे? अब देख, ते छोड़ ओला, अपन कहाँ जाथन, मड़ई जाथन ना, हाँ, ध्यान मत दे। मड़ई चलना हे, सुन ना, लेकिन कोई मड़ई मिल जही त मजा आ जही, क्यों मन? अबे ते जुटहा टाइप के दिखथस, तोला देखे भी नहीं अइसे। ले ना बे, चल ना, ठीक हे ना, तहीं जाबे ना, तहीं। अपन हीरोइन बेटा अभी देख ना कइसे मड़ई मोला स्कैन करथन। नहीं समझे? समझ गया ना, समझ गया। हाँ तो चल गाड़ी पहुँचा, धीरे धीरे जाबे, ओकर कवर करते हुए चलबो मोला, ठीक हे? हाँ। अबे हमर सकल मन के जुटहा असन हे का बे, एमन गिस तहू मन हमन ला नहीं देखिस हे आगू आगू। अबे ठीक हन बे, वो इसने हम देखिस होही, हमन हो सकथे ध्यान नहीं दे होबन। अबे हाँ बे, पता नहीं, लेकिन जाए बर तो सुन बे, हमन दीदी गाँव डहर जात हे मन। मोला लगथे भाई पक्का मड़ई में जात होही मन। पक्का मड़ई में जाही मन, ओटे बन के वहीं मिलना बे एकर मन से। हाँ, वइसने करथन। चल त भाई, अगर हमर लिखाए होही जोड़ी तो वहीं मिलबो मड़ई में। चल, चल, ठीक। चल दौड़ा गाड़ी दीदी गाँव डहर, वहीं निकलथन। ठीक हे, आज काम होके रही, चल। अबे मड़ई में तब एंट्री मारत हन, लेकिन स्कूटी में मन ह इति आत देखे निकरे डहर। हाँ। कोई मिल जही ना मड़ई में त मजा आ जही। टेंशन मत ले, तोला भगवान तोर नाम में टुरी ल आज लिखे हे, आज तोर पक्का मिलही आज तो भाई। पता नहीं भाई, जुटहा टाइप के शकल हे, मिल तो जही त बढ़िया। नहीं बे, माँ मन बोलथे हमन हा राजा बेटा। राजा बेटा ना, हाँ, सही बात। कब ते निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला। अबे हीरो टाइप के दिखत हों नहीं बे मैं? हाँ, दिखत हस ना, देख ना। साले जी छुट्टा नहीं तो। हाँ बे जी, छुट्टा ल कम भी नहीं भी दिखत हे नहीं। चल बे भाई, कहाँ मिलही बे इसने में? अबे, देख ना बे, चाबी रिंग ले तीच मन हरे बे, स्कूटी में देखे रहेन ते। हाँ भाई, एकदम बम दिखत यार। हाँ, सही बात हे, सुन ना। अबे जावत हे बे, वहाँ ते। जावत हे, चल, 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 चल। कहाँ चल रहे भाई? हैं? अभी जगह देखे रहे टुरी मन ला। ऐसे का? अबे वहाँ खड़े खड़े आइसक्रीम दुकान कर खड़े बे। अरे भाई, सुन ना, मड़ई में कवर करना हे अपन, मतलब स्कैन कर करके सबला, स्कैन तो सबला करना हे। ते कते वाला ल करत हस, पीला वाला ल कि सफेद वाला ल? अबे मैं पीला, ते सफेद, ठीक हे, दोनों में से एक झन के भी काम जमना चाहिए। वही ना, यही कहीं होही ओमन। अबे, आवाज तो ऐसे लगथे, वो मन हरे का रे? हाँ, हाँ, वही मन हरे। रुक जा, कहीं कर रुक, आन दे मोला। देख ले, टूरा मन कैसे हमरेच मन के पीछू पड़ गए हे, रोगहा मन। नहीं, आप पढ़त नहीं, तोला का करना है, हमन मंडाई घूमे ला, मंडाई घूमो। ए रे चंदा रे, रे चंदा, तोर हृदय बसा ले मोला। ए रे चंदा रे, रे चंदा, तोर हृदय बसा ले मोला। तो पहले गिस ते गिस कहाँ मन बे? हाँ बे, कहाँ गिस? इही जगह तो अभी रहिस रे। अबे वहाँ दे मंदिर में घुसत तइसे लगथे। ऐसे का? चल चल, मंदिर में देबो नंबर ला तो। अबे तो लिखबो का में? अबे लिखे के टेंशन मत ले, 10 के नोट हे ना अपन पास, 10 के नोट में लिखबो देबो। चल चल चल, मंदिर में जाके देबो, चल। हे विष्णु भगवान, मोरो बर मोर लक्ष्मी ल खोज देते भगवान। तोर बर तो भगवान लक्ष्मी खोजे बर खोजही, लेकिन हमन ला अंदर जाके लक्ष्मी ला फिर हमन ला मिले लगही। चल। मिल जाही ना पक्का भाई? हाँ मिल जाही, चल आज ओला नंबर यही मंदिर में देबो, चल। नीलकंठ समुद्र वाले बाबा, जय हो विष्णु भगवान। हाँ, पूरा जात हे का? चल चल चल, उठी देबो नंबर ला, चल। आज भगवान काम हो जाए। मैं नोट ला निकालत हूँ, चुपचाप लिखे ते में यहीं दे देबो। हाँ, ये दे, चुपचाप दे दे। हाँ, ते यहाँ पे जाना दे, एकदम डरपोकना छस। ए नोट तोर हरे का, इही कर गिरे रहिस हे? नहीं, नो हरे। अरे यही पास गिरे रहिस हे, तोरे छोई, अच्छा से याद कर। नो हरे, नो हरे। अरे रख ले, दूसरा के पैसा धरे से पाप लगथे भगवान के, ते रख ले, तोरे होही, ठीक है? धर ले नहीं 50 रुपया, ताय आइसक्रीम खाए काम आही। देखते हैं नंबर वंबर लिखा है का? हाँ। हाँ, लिखा है। नंबर लिखा है। जा फेंक दे, हमन नहीं रखन काकरो नंबर। चल ना, बाहर पर जाबो तो दान पेटी में डाल देबो। नंबर ला दे डरे भाई, अब फोन लोन लगाही कि नहीं लगाए? अबे ते तोर काम कर डरेस, नंबर दे डरेस। जोड़ी मिलना होही तो भगवान विष्णु तुम्हार जोड़ी बनाही, ठीक है? अगर नहीं मिलना होही तो नहीं बनाही, ठीक है? कब तैं निकलबे रे मोर चंदा। नया नंबर। हेलो। हाँ, मैं रिया बोलत हूँ। कौन? अरे बुद्धू, जो मेला में 50 के नोट में नंबर लिख के दे रहेस, वही बोलत हूँ। मड़ई में 50 रुपया के नोट में नंबर देना। काट दिस। कैसे करूँ, कैसे करूँ? फोन आ गया। सही फोन आ गया। मुकेश ला फोन लगात हूँ। झन सता ना रे, रे चंदा। सुन ना कपिल, ये गाना बहुत चलत हे यार, लेकिन अभी। और भाई बहुत चलत हे आजकल, टिकटॉक में गाना बहुत छा गए जी। अबे टुरा कार फोन करत हे रे, वासु ह। कौन है जी? ए वासु हे दे बे, जानथस ना, जुटहा एक झन। तो वो काबर लगाही तोला? रुक बे, उठान दे, काबर लगात हे। हेलो। हेलो, मुकेश भाई। हाँ, कपिल बादशाह कर बैठा हूँ मैं, हाँ, ओकर शॉप में। भाई, ते तुरंत घर पहुँच अब भैया। अबे का काम, फिर जल्दी बता, कभी कभार बादशाह कर बैठा तू। अबे ते अभी आ तुरंत, अभी आ तुरंत, घर, घर, घर। अबे फिर तोड़ा ला बे गली, इतना घाम हे साले, देखा था कंझट लगथे बाहर। साले अभी तक की नहीं आत हे, कहाँ हे? काय बे, कार फोन लगा रहे? नंबर दे रहे, तेकर फोन आ रहिस हे। ऐसे का? हाँ। तो ते का बात काबर नहीं करे ते बे? अरे मैं का बात करूं कि भाई इतना डर गे रहे हूँ कि मैं फोन ला काट दे हूँ। अबे ते खुद पगला हे साले, काबर फोन ला काटे हो बे? चल बे लगा मोर आगू में अभी बात करबो। अतना मेहनत ते साले मड़ई मोला नंबर दे रहे, देखे मड़ई में एती भटकेन ओती भटकेन ओकर चक्कर में। चल लगा अभी बात करबो तुरंत। फिर मोर डर लगत भाई। डर वाले का बात हे, मैं हावों ना, चल लगा अभी। चल नहीं तो ओती जाके लगाबो बे, घर में गारी देती है। चल लगा बे मोर आगू में लगा फोन अभी। डर लगत फिर भाई। ते लगा ना बे, मैं हावों, का डरे वाला बात, लगा बे चल। हेलो। हाँ, मैं वो नंबर दे रहे हों, ते बोलत हों। हाँ। अरे, ओतिक जान डर लग गे रिहिस त काट दे रहे हों फोन। अच्छा। मोला तो यकीन नहीं होत रहिस कि ते वापस फोन लगाबे। इतना दिन हो गे, अचानक फोन आइस त डर गे रहें। एमे कोई डरे वाला बात हरे का? सुन ना, ते कहाँ रहथस? मैं हाँ, राजनांदगांव से 7 किलोमीटर दूर मोहड़ में रथों। हाँ, अरे नांदगांव आतेस कहत रहें, फिर मिल के बात करते। अबे ओकर सहेली भी बला ना ते, एक झन बराबर करबे। हाँ, ठीक है। बलाबे तो मजा ही। मैं साली हूँ का पगला टाइप घूमत रहूँ। सुन ना, ते एके झन कहाँ आबे, त ते अपन सहेली संग आ जाबे बोलत रहे हों। हाँ, ठीक है ना, मोर सहेली लाए के कोशिश करहूँ। हाँ, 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 ठीक है ना। हाँ, ठीक। चल ठीक है, मिल के बात करबो। ले, ठीक है। सुन ना, आहूँ त नहीं आहूँ किहिस तबे? आहूँ किहिस हे, अपन सहेली सन आहूँ। चल, आहूँ किहिस त फिर कल अपन भी काम जम गई। चल, चलथन फिर अपन मन, है नहीं अब। उठा ना बे मोट्ठा। हेलो, अब कहिस? का हे बे? सुबह ले उठ के नहीं रहा, फिर फोन लगा डरथस। अबे आते नहीं आते बे। सुन न यार, वो फोन लगाय रिहिस मोर कर, ओकर सहेली नहीं आथे कथे। हैं? नहीं आथे रे? अबे, ते भी पूरा पागल हस बे, जब फोन लगा कल तो बोलबे के हैं तो बोले। अबे त मैं का करहूँ बे, मैं बोले रहेंव बे, मोर दोस्त आथे, ला ले बे, बोले रहेंव, मैं कैसे करूँ भाई? रात कन साले मैं सपना देखे हूँ, आवत हे कहिके, ते ह ओला नहीं आथे कथस। कोई मतलब नहीं हे, सुनो संगवारी के भइगे। जाबे बे भइगे, ते एके झन नांदगांव घूमे ल, मैं नहीं जात रहूँ। अरे त ते चल देबे ना मोर सन, का हो जाही यार, वो नहीं। चल बे भाग, मैं नहीं जाऊँ, मैं कोई मतलब नहीं भैया, फालतू है झूठा टाइप के तुहर मन सन घूमत रहूँ कर मैं। ले तुमन जा, तुमन घूम फिर के आ। ले ठीक हे बे, त ले। धोखा काबर दे हे मोर मयारू, आज ले तैं होगे रे चिन्हा। काश साले मया में कोई चुनाव होतिस, ऐसे भाषण देतेंव ना साले ला ओला कि नी आथे तहू ला आए में मजबूर हो जतिस मोर संग घूमे बर। से मोर बर तोर बिन जीना मोर होगे भाई सजनी रे। ये टूरा भी ना पूरा बेकार आदमी, हव बोले के बाद पूरा मोर धोखा दे दिस। भइगे साले ओकर चक्कर में नहीं रहा, काम में जाहूँ अब मैं। हाथ निकाल वो, काम में जाहूँ मैं, भइगे। हाँ, मया हो हे, नवा नवा हो हे, प्रेम ला मया हो हे, नवा नवा हो हे। हाँ, मया हो हे, नवा नवा हो हे, प्रेम ला मया हो हे, नवा नवा हो हे। तोला आए में कोई दिक्कत तो नहीं होइस ना? नहीं, नहीं होइस हे। अउ आज तो अच्छा लगत हे। हाँ। फिर भी एक बात पूछना रहिस तोसे। हाँ, पूछ ना। ते मोला का देख के पसंद करे? जब मैं तोला मेला में पहली बार देखे रहेंव, तभे मोला मया हो गे रहिस तोर से। सच्ची? हाँ। वैसे मैं एक बात बोलूं? बोल। ते अपन एक खटारा गाड़ी ला बेच के नया गाड़ी नहीं ले सकस? चाहता तो मैं भी ये बदले के। तो बदल काबर नहीं देस? पता है, एक गाड़ी के साथ ना मोर बहुत पुराना याद जुड़े हे। तेकर सेती एला मैं नहीं छोड़ सकूं। अब ये गाड़ी मोला वो समय बहुत साथ दे, जे समय एकर मोर बहुत जरूरत रहिस हे। ले तोला नेक्स्ट टाइम आबे ना, त तोला मैं हा कार में ले जाहूँ। हाँ, ठीक है। चल ठीक है, शाम होत फिर जाथन। चल। हेलो। अरे, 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 हाँ साहेब, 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 साहेब। अच्छा, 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 हाँ, सब बढ़िया है जी। हाँ, सगा वगा देखत हन। हाँ, हाँ, हाँ। अरे भाई, आजकल के लइका मन ला जानथस तो गा। अब का मनपसंद हे, का हे मन में ओकर ते पूछे लगही लड़की ला। एक दू झन अउ सगा आए रिहिस आए बर, फेर अब नी जमे हे। ले मैं आप ला बता दूँ ना एक आध घंटा में। ठीक है, ठीक है, हाव। ले ठीक, हाव, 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 हाव। ए रिया। हाँ पापा। बैठ। हाँ। अब देख बेटा, तोर उमर हो गे हे, अउ हमन हा सगा सोदर देखत हन शादी बर। एक दू झन सगा घलोक बने आइस हे, त का बात हे, तोला पसंद नहीं आइस का हे ते? त तोर सहेली हा कुछ मोला बतात रहिस हे। तो वो का बात सही हे, वो बात हा कि का हे? कोई दूसर ला पसंद करथस ते वहू ला बता। अरे का बात हे तेल बने बता ना भाई, गुम खाए रबे तेल हमन थोड़ी जानबो। आजेच एक झन अउ सगा के फोन आए रहिसे, त का हे कैसे हे तेल बता, कोई पसंद होही तहू ल बता। कोई पसंद हे? वासु नाम हे पापा। हाँ। अउ हमर जात सगा घलो हरे। त कहाँ के हरे ओहा? अब मन पसंद कर डरे हो, अउ जात सगा ए कथस, त जा बुला ले सगा मन ला फोन करके फेर। कहाँ हे तोर मामा मन ला बुला ले जा। हाँ पापा। घर वर तो बने दिखत कका। उही ला तो देखथों बाबू। आओ। सुन ना बे, घर तो बहुत बड़े लगत हे बे। चुप ना साले, बड़े मन बात करत हे। रिया? हाँ पापा। अरे पानी ला बेटा, सगा मन आगे, जल्दी ला। हाँ। हाँ, जल्दी ला। जा ना रे बेटा, सगा मन के बनकी वनकी बना ना रे। मैं काबर बनाऊंगा? ओ बड़े हो जान। कैसे बे तोर सारा साले पाँव अभी नहीं परे? इतना मार मारहूँ नी ला, हमर गाँव कोई चौथी ही ते। काम बनत हो बिगड़ जी। त सगा हमन ह अब मुद्दा के बात में आथन। बात अइसन हे कि मोर लड़का और आपके लड़की एक दूसरा ला पसंद करथे, तो इही बात ला आगे बढ़ाए बर हमन ह आपके यहाँ आ हन भाई। हाँ रे भाई, हमरो यहाँ नोनी ह बताइस हे। अब आजकल के लइका मन ताय गा, सब अपन अपन मनपसंद वाले हो गए हे। तब हमू कहेन बुला लिया जाए सगा मन ला कहिके। हाँ। ऐसे कहिके। अउ कते लड़का हे तेल बताओ भाई, समझ नहीं आत हे, अब दू झन लड़का बैठे हे त। एदे बाबू हरे भाई, मोर लड़का। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, ठीक हे ना। का काम धाम करथे त बाबू हा? का करथस बता बेटा, सगा मन ला अपन रोजी रोजगार के बारे में। मैं हा अभी गार्डन के काम करथों। अच्छा। हाँ, वो पेड़ पौधा लगाना है, नया गार्डन बनाना है। अच्छा, अच्छा। खुद के अपन व्यवसाय करथों मैं। ये तो कांदी कचरा वाला काम करथों कथे पापा, ये तो हमर बहनी खुश रखही गा, सड़हा असन तो दिखत हे। अब देखो सगा, अइसन बात हे, हमर एक्के झन नोनी हे, अउ अब्बड़ लाड़ प्यार से पाले पोसे हन भाई ओला, अउ कहींच काम धाम ला नी जाने ओहा, अउ बड़ा सुख सुविधा म रहे हे, अब आपके लइका ह अपन काम करथों कहाथे, फेर कतिक कमाथे धमाथे, कइसे करही, ते हमर बेटी ल खुश रख सकही, नी रख सकही, तेला देखो भई, अब आप मन बताओ, ओकर हिसाब से हमन ह हामी भर पाबो। बड़े बड़े नौकरी चाकरी वाले घलो आइस, फेर अब सब ए डहन कर मन के मन रिहिस हे, ओकर हिसाब से आगे बढ़त बात ह। आप मन के कहना सही है सगा, पर का है आजकल के आप रुक कका, रुक, मैं बतात हूँ। हर चीज सगा नौकरी चाकरी में नहीं तोला गे हे। आजकल देखा तो हर लड़की मन बर नौकरी चाकरी लड़का देखत हे। आजकल हमर कका ल देखे हस, आज ले नौकरी करत तेला के साल हो गए, 62 साल होने वाला, रिटायर के समय आ गए। सिर्फ घर भर ल बनाए हे अउ कुछु नहीं करे हे। अब ए टुरा ह 2 साल होए अभी बिजनेस खोले, 2 साल में लगभग 2 एकड़ खेत ले डरे, गाड़ी ले डरे, घोड़ा ले डरे, त अउ का कमी जी आप मन ला? नौकरी थोड़ी हर चीज के समस्या के समाधान है। हमर कका ल देखत हन, आज एला देखत हन, त दोनों में तुलना अभी ये ज्यादा अच्छा है। अगर इही अपन बिजनेस ला 60 साल तक ले करही, त हमर कका ले चार गुना पैसा एक्स्ट्रा कमाही, त आपके बेटी ह ज्यादा अच्छा से रह जाऊ। नौकरी चाकरी वाले ल देखत हो तो हमर ए राय रहिस भाई, कैसे कका? हाँ। रिया के मम्मी, सुनो तो, आओ तो। अब एदे सगा मन ह आहे, तहूँ ह सुनत हस का हे, कइसे हे तेला। अउ देखे हस लड़का ला, अब का हे, कइसे हे तेला बता। हाँ, ठीक तो लगत हे, लड़का काम धाम घलोक बढ़िया हे, लड़का घलोक बने हे, अउ हमर नोनी ला घलोक पसंद हे। अब आप मन देख लेव बाकी ला। ले त भाई सगा, हमर घर गौटनीन ला घलोक रिश्ता ह पसंद हे, त आप मन ह फेर शादी के तैयारी करो भाई। हाँ भाई। है ना? बधाई हो, आप मन ला बधाई हो। हाँ, हाँ, हाँ। आज ले हमन समधी बन गन भाई। बिल्कुल, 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 हाँ। ले हमन आओ भाई, हाँ, इंतजार करत हन।